को कटाक्ष बीजेडी को कले घोर निंदा कहू कहू बीजेडी रो खोलिले गुमर कहिले नुआपड़ारू एथर खसिबो बीजेडी। नामांकन सरबा परे आरंभ हेलानी जोरदार प्रचार। एथर आरंभ हेबो असल मुकाबिला। तीन प्रमुख दलर प्रार्थी प्रस्तुत होई सारिछंती। लढेई पई सरगरम नुआपड़ा आसन। आसंता 22 रे नामांकन पत्र जांच करा जिवो। प्रार्थी पत्र प्रत्याहार शेष तारीख हेउछि 24 तारीख। सेबडे नामांकन प्रक्रिया सरू सरू निर्वाचन मैदान रे प्रचार को जोरदार कलेनी बीजेपी बीजेडी और कांग्रेस। एथिपई तीन दल पक्षरु स्वतंत्र प्रचार रणनीति प्रस्तुत करा जायछि। फोकस रे भोटर को मूड। बीजेडी सीट को निज दखल को नेबा लागि शासक बीजेपी सबु कौशल आपणाइबा सहित विकास को मुख्य मुद्दा करिबो। एसबु भितरे वरिष्ठ बीजेपी विधायक जयनारायण मिश्र बड़ प्रतिक्रिया देई कहिसंती नुआपड़ा रे आमे जितिबु। कांग्रेस को चेक देबाकू बीजेडी को राज्यरू बंचाई रखिछि बीजेपी, नचेत बीजेडी लोप पाइजिबो। बीजेडी कहिछि बीजेपी भास्पट रहिबोनी। नवीन बाबू को लोकप्रियता रे हारी जिवो शासक दल। सेबडे जय ढोलकिया बीजेपी रे जोग देई प्रार्थी हेबा परे बीजेडी पई बढ़िछि टेंशन। स्नेहगिरी जिला बाहर नेत्री होइथिबारु तांको जिताइबाकू दलर तुंग नेतृवृंद नुआपड़ा रे पूरा दम लगाई दैछंती। सेबडे उभय बीजेपी और बीजेडी एक होई लडुथिबा कथा को राजनैतिक प्रसंग करिछि कांग्रेस दल। तीन दलर बड़ कषाकषि एक प्रकार आरंभ हो जाइछि। सेबडे नुआपड़ा कांग्रेस आदिवासी कार्ड खेलिथिबा बेले बीजेडी महिला चेहरा नै मैदान को ओल्हाइछि। बीजेपी किंतु दिव्यांगत विधायकଙ୍କ लिगासी को आधार करी निर्वाचन बैतरणी पार हेबाकू लक्ष्य रखिछि। नुआपड़ा रे 2,54,000 भोटर थिबा बेले महिला भोटरଙ୍କ संख्या हेला प्राय 1,26,132 जन। सेपरि पुरुष भोटर हेले 1,22,103 जन। निर्वाचन मंडली रे 33% हेउछंती आदिवासी। एणु भोटरଙ୍କ मन जिणिबा पई तीन दल स्वतंत्र रणनीति प्रस्तुत करिसंती। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।